અર્પણભાઈ, સુંદર આયોજન અને અદ્ભુત પ્રતિભાવ. ઘણા સ્ટોલોએ તો એમનું બુકિંગ બંધ કરી દીધું છે. મોટાભાગના સ્ટોલોને દિવાળી સુધીના ઓર્ડરો મળી રહ્યા હોય એવું જણાય છે. આશરે 3,000 કરોડ રૂપિયા જેટલો વેપાર ઓલરેડી થઈ ગયો છે અને આજ સાંજ પૂરી થતાં થતાં કદાચ જે 200-250 કરોડ બીજા જે વધે. તો આવનારા દિવસોમાં તમારા ભવિષ્યના એક્ઝિબિશન થાય એમાં ફક્ત ઇન્ડિયામાંથી નહીં, બહારથી પણ બાયરો આવે એવી મારી શુભેચ્છાઓ. ધન્યવાદ સાહેબ. GGMA એસોસિએશન છે એ ઘણા વખતથી એક્ટિવ છે અને આ રીતના પ્રદર્શનો આજે મારા હિસાબે 29મું પ્રદર્શન છે આપણું આ, અને પૂરા ભારતની અંદર તમે જે પ્રદર્શનો કરો છો, એક્ઝિબિશન્સ કરો છો, અને એનો સીધો લાભ આપણા ઇન્ડસ્ટ્રીને મળવાનો છે. અને મને ઘણો આનંદ છે કે આગળ બી તમે સુંદર પ્રગતિ કરો અને અમારા કાપડ બજારનો સ્ટોક ઓછો કરો. બહુ સુપર રહા, કસ્ટમર કા ફૂટવર્ક ભી બહુ અચ્છા થા, ઓર ઇસ હિસાબ સે અગર ઇવેન્ટ અગર સક્સેસ હોતી હૈ તો ઓર આગે જાના ચાહીએ. નહીં, એ ટીમ GGMA કી જો કમિટી હૈ પિછલે 3-4 સાલ સે હમ દેખ રહે હૈ, બહુત હી મહેનત કર રહી હૈ, બહુત હી અચ્છા એફર્ટ દે રહી હૈ. વો બાયર કો કસ્ટમર કો વહાં સે ખીંચ કે યહાં તક લાતી હૈ, ઓર યે ફેર સક્સેસ હોને કે પીછે ઇનકા બહુત બડા હાથ હૈ. ઓર યહાં કે વેપારી ભી બોમ્બે કે મુકાબલે યા ઓર મંડીઓ કે મુકાબલે બહુત અચ્છી મહેનત કરતે હૈ, ઓર અચ્છા ક્રિએશન એફોર્ડેબલ રેટ મેં દે રહે. યાની કે યહાં કા બિઝનેસ, અમદાવાદ કા બિઝનેસ મેં કહેતા હું સબસે અચ્છા હૈ, બહુત હી બેટર હૈ, બહુત હી અચ્છા પ્લેટફોર્મ યહાં પર હમે મિલતા હૈ. જોરદાર જોરદાર, સહી બાત હે. ઓર આપ મુજે બતાઈએ કે આપકો યહાં સે કિતને ઓર્ડર્સ આયે હૈ, કિતને પીસીસ એસ્ટિમેટ અગર આપ મુજે બતા સકતે હૈ કે તો બહુત મતલબ અગર આપ મુજે માલૂમ પડે કે કિસ તરહ કા રિસ્પોન્સ મિલા. એસ્ટિમેટ તો અભી નિકાલા નહીં હૈ, લેકિન હમ લોગો ને કલ 4 બજે સે બુકિંગ બંધ કર દી હૈ. જો ભી કસ્ટમર્સ આ રહે હૈ ઉનકો શોપ પે વિઝિટ કરને કા બોલ રહે હૈ, તો બોલ રહે હૈ આગે કામ કરેંગે ઉનકે સાથ. યાની પ્લેટફોર્મ બહુત અચ્છા હૈ કે નયે કસ્ટમર્સ હમારે સાથ બહુત જુડ રહે હૈ. એસોસિએશન પૂરા બહુ સપોર્ટિવ થા, ઉનકા બહુ બડા યે જો ફેર કો સક્સેસ કરને મેં ઉનકા બહુ બડા હાથ હૈ, ઉન લોગો ને બહુ મહેનત કી હૈ. ઇસ બાર મેનેજમેન્ટ બહુ સપોર્ટિવ હૈ, કુછ ભી કામ હોતા હૈ તુરંત હો જાતા હૈ. હર જગહ સે વિઝિટ આયા હૈ, ફ્રોમ નોર્થ ટુ સાઉથ પૂરા આયા હમકો, ઓર વેસ્ટ ટુ ઈસ્ટ પૂરા આયા હમકો. ફૂટફોલ બહુ જોરદાર હૈ ઇસ બાર, સબ જગહ સે કસ્ટમર્સ આયે હૈ, કે કુછ ના કુછ ઇન્ક્વાયરી હૈ હર એક કસ્ટમર કી, બહુ અચ્છા ફૂટફોલ હૈ ઇસ બાર. મેરા નામ મૌલિન શાહ હૈ ઓર મેરે ફાધર અનિલ શાહ. મેરા કંપની કા નામ હૈ મન એપરલ્સ ઓર મેરી બ્રાન્ડ કા નામ હૈ સ્ટેલિયન્સ. ટી શર્ટ બનાતે હમ ઇમ્પોર્ટેડ મટીરિયલ મેં, સબ બોમ્બે ફેબ્રિક ઓર ચાઇના ફેબ્રિક યુઝ કરતે હૈ, ઓર ઉસમે સે સર ઉસમે સે મેડમ હમ સબ ગારમેન્ટ બનાતે ઉસમે સે હમ સબ. રિસ્પોન્સ ભી હમકો ઉમ્મીદ નહીં થી ઉસસે ભી 100% રિસ્પોન્સ મિલા હમકો. યે હમારા ફર્સ્ટ ટાઈમ હૈ ઓર યે લોન્ચ કિયા અભી હમારા અભી સમજો 1 સાલ હુઆ હૈ અભી. રેફરન્સ બહુ અચ્છા મિલા ઓર જો બ્રાન્ડિંગ હોના થા, બ્રાન્ડિંગ બહુ પૂરી તરહ સે હુઆ હૈ. મેરા કસ્ટમર બોલ રહે કે બોમ્બે સે કુછ અલગ હૈ, બોમ્બે સે આગે જા રહી અમદાવાદ, વો સબસે બડા રિસ્પોન્સ હૈ અમદાવાદ કે લિયે. GGMA કી ટીમ કો બહુત બહુત ધન્યવાદ. અર્પણભાઈ ઇન્હોને બહુ મહેનત કી હૈ, હમારી બ્રાન્ડ કા સબસે પહેલે તો હમારા જો લોન્ચિંગ હૈ બહુ બડા હમકો પ્લેટફોર્મ મિલા હૈ. GGMA કે બહુ બહુત ખૂબ ખૂબ ધન્યવાદ દેતે હૈ હમ, ઓર આગે આગે હમકો યે પ્લેટફોર્મ જો દિયા હૈ હમારી બ્રાન્ડ કે લિયે, બહુત સુપર બ્રાન્ડ, હમકો બહુત અચ્છા રિસ્પોન્સ મિલા હૈ. રોની રમનાની સિગ્નેચર ક્લોથિંગ લાઇન, બહુત અચ્છા થા, ઓવરવેલમિંગ રિસ્પોન્સ, કાફી અચ્છા બુકિંગ મિલા હૈ હમકો, ઓર હમ લોગ વેરી સેટિસ્ફાઈડ. બહુ હી અચ્છા સાથ મિલા હમકો, ઓર હમ તો ફર્સ્ટ પહેલા હી સાલ હમારા લિયા હૈ ભાગ, અબ હમ હર સાલ લેંગે. ઓર્ડર્સ બહુ અચ્છે મિલે હૈ, જીતને હમકો ઉમ્મીદ નહીં થી ઉસસે કાફી આયા હૈ. એસા લગ રહા હૈ કે હમકો અભી 6 મહિને તક ઓર કોઈ ઓર્ડર નહીં મિલેગા અભી તો હમારા કામ અચ્છા હો જાયેગા. વિશાલ બત્રા, SG એપરલ્સ, એનવી બ્લુ જીન્સ. એક્સેલન્ટ એક્સેલન્ટ, બહુ અચ્છા ફૂટફોલ થા ઓર બહુ અચ્છા બુકિંગ ભી મિલા હૈ, ઓર બલ્ક બુકિંગ ભી મિલા હૈ. બહુ બઢિયા એસોસિએશન ને વર્ક કિયા હૈ, ઓર જો ભી કમ્પ્લેન્સ થી વો વોટ્સએપ ગ્રુપ મેં હમ ભેજતે થે ઓર તુરંત સોર્ટ આઉટ ભી હો જાતી થી. વેરી નાઇસ, અચ્છા રહા, એને ફૂટફોલ ભી અચ્છા થા, કસ્ટમર ને ભી અચ્છા સમજો રિસ્પોન્સ દિયા હૈ અચ્છી સે, તો ઉસકે હિસાબ સે અચ્છા રહા. મેરા નામ ગણપત સિંઘ ઓર હમારી કંપની કા નામ હૈ GS એપરલ. GGMA સે કાફી ટાઈમ સે જુડે હુએ હૈ, લેકિન યે ફેર મેં હમારા પહેલી બાર પાર્ટિસિપેટ કિયા હૈ, ઓર પહેલી બાર મેં હી હમકો કાફી અચ્છા રિસ્પોન્સ મિલા હૈ. ફર્સ્ટ ટાઈમ ઇધર ફેર રખા હૈ, ઓર પહેલી બાર મેં એક મન મેં ડર થા કે એક ઇતની દૂર જગહ હૈ, અમદાવાદ સે સિટી સે બહાર હૈ, ઓર પહેલી બાર ભાગ લે રહે હૈ તો વહાં પે રિસ્પોન્સ કેસા મિલેગા કરકે, વો મન મેં થોડા ડર થા. લેકિન પહેલી બાર મેં હી જિસ તરહ સે યહાં પે પાર્ટીઓ ને રિસ્પોન્સ દિયા હૈ વો બહુત બઢિયા લગા હમકો. એક્સેલન્ટ મેનેજમેન્ટ થા GGMA કા, ઓર નઈ જગહ પે ઉન લોગો ને કાફી મહેનત કી હૈ, જો ઇતની વિઝિટ યહાં પે રહી હૈ. GMDC મેં ઇતના વિઝિટ કભી દેખને કો ઇતને સાલો મેં નહીં મિલા હૈ. આઈ થિંક 29 GGMA કા યે ફેર હૈ, સબસે હાઈએસ્ટ યહાં પે વિઝિટ યે સાલ રહી હોગી. રોયલ એન્ટરપ્રાઇઝ હમારી ફર્મ કા નેમ હૈ, ઓર હાર્ડી જીન્સ બોલ કે હમારી જીન્સ કે મતલબ બ્રાન્ડ આતી હૈ. ઉસકે અલાવા હમ એક ઓર પ્રીમિયમ સેગમેન્ટ અમેરિકન ડૂડ બોલ કે ભી બનાતે હૈ. ઇસ સાલ બહુત બઢિયા હૈ, લાસ્ટ યર ભી બહુત બઢિયા થા,
मतलब पिछले साल से इस साल काफ़ी अच्छा है, ज़्यादा अच्छा है। और लास्ट ईयर भी काफ़ी मेहनत थी, अर्पण भाई वगैरह सबकी, विजय भाई की सबकी, दिलीप भाई की सबकी बहुत अच्छी मेहनत थी। इस साल उन्होंने ज़्यादा अच्छी मेहनत लगाई क्योंकि उन्होंने दो डोम की है, लास्ट ईयर एक डोम था, तो दो डोम की वजह से उनको खुद को टेंशन था कि भाई हमारे जो जितने पार्टिसिपेट जितने भी जितने पार्ट लिया है उनको कोई टेंशन नहीं आए, इसलिए उन्होंने पूरा दिल जान से मेहनत किया है और उनकी मेहनत रंग लाई है। 100% एसोसिएशन के बिना आज अहमदाबाद इतना ऊपर नहीं जा सकता था। एसोसिएशन बन के जो मेहनत हुई है उसके बाद, मतलब ये अहमदाबाद का जो प्लेटफॉर्म मिला है वो सिर्फ एसोसिएशन की बहुत बड़ी मेहनत है। उसकी मैनेजमेंट में इस बार बहुत सारा अपग्रेडेशन किया है, जैसे कि लास्ट ईयर हमको कुछ प्रॉब्लम होता था तो हम उनको जाके बताना पड़ता था, स्टॉल पे जाना पड़ता था, कोई बंदा मिला नहीं मिला। इस बार उन्होंने एक व्हाट्सअप ग्रुप बना दिया है, वन डोम का अलग है, सेकंड डोम का अलग। भाई मुझे कोई भी दिक्कत है तो मैं डायरेक्ट मतलब ग्रुप के अंदर मैसेज डालता हूँ, 10 मिनट के अंदर बंदा हाजिर हो जाता है। यानी ये मैनेजमेंट शायद काफ़ी तारीफ़ के काबिल है, बढ़िया है। और उससे काफ़ी मतलब एक हमको भी ऐसा लगा है कि हेल्प, कैसी हेल्प, यानी कि कुछ कल मुझे लाइटिंग कम पड़ रही थी, मैंने सिर्फ एक मैसेज डाला मुझे एक्स्ट्रा लाइट चाहिए, तो मेरे पास 10 मिनट के अंदर बंदा इधर आया। मेरा स्टाफ में से दो लड़के ढूंढ रहे थे बंदे को, भाई किसी को ढूंढना है, लेकिन मैंने ग्रुप में मैसेज डाला आधे घंटे में उनको कुछ नहीं मिला, लेकिन 10 मिनट में बंदा इधर मेरे व्हाट्सअप में मैसेज पे आ गया है। हमारा कैसा डिस्ट्रीब्यूटरशिप वाला काम है और मेरे 80% डिस्ट्रीब्यूटर आए हुए इस बार, और डिस्ट्रीब्यूटर के अंदर जितने भी डिस्ट्रीब्यूटर आए उनको एक्चुअली हम लोग ऑफिस से बुला के जो दिखाते हैं और यहाँ फेयर में दिखाते हैं, यानी 3 गुना बुकिंग ज़्यादा मिलता है, क्योंकि ऑफिस में बिठाते हैं वो उनको ऐसा एक लगता है कि एक ब्रांड है, लेकिन इधर बैठने के बाद फेयर में आने के बाद उनको ऐसा लगता है भाई एक अच्छी ब्रांड में बैठे हम लोग, और फेयर में बैठने के बाद अच्छी ब्रांड के साथ बैठने के बाद उनको खुद को दिल करता है कि हम ज़्यादा लिखा है, तो उन्होंने 3 गुना बुकिंग दिया है। मतलब मैं जो रेगुलर बुकिंग लेता हूँ उनके पास जाके या वो मेरे पास आके देते हैं उससे 3 गुना ज़्यादा बुकिंग मिला है। मैं मानता हूँ करीबन 350 कार्टून के आसपास बुकिंग हुआ होगा। आशीष अप्रैल से मेरी कंपनी का नाम, मैं अंकित हूँ। मैंने फर्स्ट टाइम पार्टिसिपेट किया है GGMA में, और मेरा एक पर्सनल फील था कि GGMA का जो प्रेजेंटेशन है वो GMDC ग्राउंड से यहाँ जो गांधीनगर में किया है वो बहुत बेटर रहेगा। लोगों को बहुत ऐसा था कि मे बी फेयर सक्सेसफुल नहीं हो, लेकिन ये सुपर डुपर हिटर, नेक्स्ट टाइम ऑलवेज के लिए यही फेयर, यही जगह फाइनल कर देनी चाहिए। एसोसिएशन ने बहुत एक्टिवली काम किया है, और स्पेशली जो टीम थी उसने जहाँ पे भी जिसने भी जो भी प्रॉब्लम बताई उसका इमीडिएट सॉल्यूशन लाने का बहुत अच्छा ट्राई किया है। पीसीस का तो एज ऑफ काउंट नहीं है, लेकिन मेरा दिवाली तक का बुकिंग आराम से हो चुका है, मतलब मैं इतना बना के दे पाऊँ तो भी बहुत है। टर्म्स ऑफ पीसेस तो हमने कैलकुलेट किया भी नहीं है, अभी 2-3 दिन के बाद वर्कआउट करेंगे इसके लिए। शिवम जायसवाल, माया सिल रिटेल इंडिया लिमिटेड, गुड़गांव। ओवरऑल मेरा रिटेल चैन है, जो मुझे शर्ट्स से लेके किड्स बॉयज मेन सब ओवरऑल प्रोडक्ट मैंने बाइंग किया, और पर्टिकुलर स्टॉल में मैंने टी शर्ट परचेज किया, शर्ट्स परचेज किया, ओवरऑल बहुत ही अच्छा। अब फाइनली मैंने बुकिंग भी बहुत ज़्यादा किया क्वांटिटी। मेरा नाम राजू टेकवानी है, स्टोर का नाम नाइस एंटरप्राइज है। बहुत अच्छा एक्सपीरियंस रहा इस बार, वैसे तो हम लास्ट ईयर भी किया था, लेकिन उससे इस बार मोर देन 3 टाइम्स अच्छा है लास्ट ईयर। एस्टिमेटेड बोल रहा हूँ ना, लास्ट एग्जीबिशन से मोर देन 3 टाइम्स इस बार हमारा काम हुआ है। सभी को बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत अच्छा काम हुआ है। कमेटी वालों ने, मेरे कलीग्स ने बहुत अच्छा काम किया, और सभी जो विजिटर आए हैं उनको मैं हार्दिक अभिनंदन देता हूं और उनको बहुत बहुत थैंक्स बोलता हूं। और नेक्स्ट जब भी फेयर हो तो आप लोग फिर से यहां ज़रूर आना, और जितने भी पार्टिसिपेंट ने यहां पे भाग लिया है वो सब पार्टिसिपेंट को वेरी थैंक्स, और सपोर्ट करने के लिए बहुत बहुत धन्यवाद। माय नेम इज़ अमित, फ्रॉम फ्यूचर क्रिएशन कोलकाता। मेरा नाम बाबून है, मैं RGS फैशन, मेरा ब्रांड नेम है सिटी स्टाइल, मैं कलकत्ता से आया हूँ। मेरा नाम अनिल जैन है, अनिल क्रिएशन मेरा ये जो स्टॉल है उसी का नाम है, बच्चों के शर्ट्स और नाइटीज का काम है वो। इट वाज वेरी नाइस, एवरीथिंग नाइस, डेकोरेशंस बहुत अच्छा लगा यहाँ पे आके, एंड सबसे इम्पोर्टेंट है कि वी बाय ऑल द गारमेंट्स लाइक किड्स मेंस बॉयज एवरीथिंग, इट वाज वेरी फैंटास्टिक, वी लाइक्ड इट वेरी मच। मैंने इसके पहले बॉम्बे गया थे, बॉम्बे से मैं यहाँ अहमदाबाद आया हूँ, बॉम्बे में मैं 2 दिन वहाँ बिताया हूँ बॉम्बे फेयर में, लेकिन बॉम्बे फेयर में जो मज़ा नहीं आया वो अहमदाबाद फेयर में आया, क्योंकि बॉम्बे फेयर में वो जान नहीं था, एक जो काउंटर है सारे काउंटर्स खाली पड़े थे, विजिटर्स थे लेकिन कोई कोई काउंटर में नहीं जा रहे थे। अपना जो फेयर था उस फेयर के सक्सेसफुल फेयर है, हर काउंटर के अंदर कोई ना कोई कस्टमर दिखेंगे आपको, और बहुत मज़ा आया। इन्होंने एक जो बाहर का व्यापारी के लिए VIP ट्रीटमेंट दिया, एवं उन्होंने जाके स्पेशली हम लोग को कलकत्ता जाके इनवाइट किया, VVIP इनवाइट किया, और उसका जो फैसिलिटी दिए ये मैंने बहुत गजब का है। ऐसा अगर
करते रहेंगे तो अहमदाबाद का बिजनेस कहाँ से कहाँ चला जाएगा, इसका कोई सोच भी नहीं है। एसोसिएशन की बहुत बढ़िया व्यवस्था थी एकदम, और विजिटर्स, बिजनेसमैन, व्यापारी सब अच्छी तरह से, हमने तो फर्स्ट टाइम ही लिया है लेकिन बहुत बड़ा अपने को बहुत बड़ा एडवांटेज मिला है। हाँ, बहुत एकदम ज़बरदस्त है और हमें लगता है कि हमारे को रेगुलर फेयर में पार्टिसिपेंट करना चाहिए, उसका बहुत एडवांटेज है। यश शाह, कंपनी का नाम है सुप्रीम एक्सक्लूसिव प्राइवेट लिमिटेड। एसोसिएशन हम 30 साल से जुड़े हुए हैं, आज से नहीं है, पहले भी हम कमेटी में थे और आज भी है। अच्छा है, बहुत अच्छा है, बहुत अच्छा है। अराउंड 5,000 to 6,000 पीसेस एंड वेरी गुड फुटफॉल। बहुत बढ़िया गया है और सबसे बढ़िया रिस्पॉन्स मिला है इस बार। सुदर्शन शाह है, कंपनी का नाम से जॉन विल्सन क्लोथिंग कंपनी बाय एसके ट्रेडर्स। एक्सपीरियंस तो बहुत बढ़िया रहा है, हमने फर्स्ट टाइम ही यहाँ पे स्टॉल किया है और हमारा जो कलेक्शन है उस हिसाब से हमको बहुत बढ़िया रिस्पॉन्स मिला है। हाँ, हमने बुकिंग मतलब 2 बजे से हमको बुकिंग क्लोज कर दिया है हमने। मैडम पीसीस की तो बात छोड़ो, अनएक्सपेक्टेड ऑर्डर आया है, अनएक्सपेक्टेड ऑर्डर है, गिनती नहीं कर सकते, अब जाके ऑर्डर फॉर्म देखना पड़ेगा, बाद में गिनती होगा। बहुत ही अच्छा रहा मैम साथ एसोसिएशन का, बधुज सारू हतु ना, कई प्रॉब्लम नहीं। अने मेन जे GGMA नो जे स्टाफ छे अहीं लोकल, एमने अमने घणो सपोर्ट आप्यो छे, नाइट सुधी भी अमारी साथे उभा रह्या छे, एमना माटे थैंक यू, वेरी वेरी थैंक यू। मेरा नाम श्रीपाल पटेल है, मेरी कंपनी का नाम उसंदी प्रिंटर्स है। इस मैं सालों से पार्टिसिपेंट रहता हूँ, इस साल सबसे बढ़िया एक्सपीरियंस रहा, बहुत अच्छा फुटफॉल था और बहुत ही अच्छी पब्लिक और क्राउड था। इस बार अगले भी टाइम हम हर बार पार्टिसिपेंट करेंगे और इस बार माहौल बहुत ही पॉजिटिव रहा है और थैंक्स फॉर GGMA, बहुत ही अच्छा लोगों का रिव्यू भी हमें मिला हुआ है हमारे वर्क के लिए, थैंक यू। हमारे जो पुराने कस्टमर्स थे वो वापस हमें मिल गए, जो हमें नहीं जानते थे वो अच्छी तरह जानने लगे और हमें जो बारगाँव से, हैदराबाद, बॉम्बे, दिल्ली और बेंगलोर से हमें काफ़ी ऑर्डर मिले पैकेजिंग के बारे में, और वो लोग भी हमारे जो नए मशीन के बारे में नहीं जानते थे तो उनको भी जानकारी मिली कि इंडिया में ऐसा एक मशीन अवेलेबल है जो वर्ल्ड में सबसे लेटेस्ट मशीन जो हमारे पास है, तो उसका भी हमारा बढ़िया मार्केटिंग हमने इस स्टेज पे किया। मारू नाम हिरल शाह है, मारी कंपनी नाम फर्मनु नाम विमलनाथ एंटरप्राइज है, मारी बे ब्रांड चाली रही है 11-1 और #, बिल्कुल फेब्युलस एक्सपीरियंस रही है मैडम। अने लगभग 15 वर्ष थी हूँ GGMA फेर एटेंड कर रो छूँ, वधारे बेटर एक्सपीरियंस मने आ वर्षे मळी रह्यो छे अने आ वखते मैं पार्टिसिपेंट भी कर्यु छे, अने लगभग एवं एक्सपेक्टेशन करूँ छूँ के बेटर मोर देन पार्टिसिपेंट दर वर्षे आवे तो खरेखर अमदावाद गार्मेंट इंडस्ट्री अत्यारे हाल जे लेवल पर जई रही है ते खरेखर बहु टॉप लेवल पर जई रही है, के लगभग बहु सारा बायर्स अत्यारे इंडिया लेवल थी सारा सारा बायर्स आवी रह्या छे अने बहु ग्रोथ करी रही है अमदावाद इंडस्ट्रीज। विनायक एंटरप्राइज अमारी कंपनीनું નામ છે અને પ્રવીણ પટેલ મારું નામ છે। ઓલ ઓવરમાં જોઈએ તો હું ફર્સ્ટ ટાઈમ જ આ વખતે પાર્ટિસિપેટ થયેલો છું અને મને એમ લાગ્યું મેં ઘણું લેટ કરી દીધું પાર્ટિસિપેટ થવા માટે। હા, બહુ જ સરસ છે અને આપણે જે એક્સપેક્ટેશન રાખ્યું હતું તેના કરતાં ઘણું સારું આપણને મળ્યું છે, બહુ સરસ એ લોકોએ આપણને કોઓપરેટ થયેલા છે અને મેનેજમેન્ટે આપણને ફૂલ સપોર્ટ કર્યો છે પૂરેપૂરો, આપણે કોઈ પણ એક બાબતની પણ કમ્પ્લેન કરી શકીએ એમ નથી। એમ ઓર્ડર્સમાં તો એવું થઈ ગયું છે, કાલથી અમે લગભગ બુકિંગ બંધ જ કરી દીધેલું છે અને અમે કોઈ પેલું બોર્ડ નથી લગાવ્યું કે ભાઈ આપણે બુકિંગ બંધ છે, બધા કસ્ટમરને આપણે એક્સેપ્ટ કરીએ છીએ અને આપણે આપણી બ્રાન્ડ બતાવીએ પણ છીએ, એ રીતનું છે કામ। હા, એટલે આપણે કસ્ટમર વધી ગયા છે કે જે આપણું પ્રોડક્શન હોય ને એના કરતાં વધારે કસ્ટમર છે, એટલે જે રેગ્યુલર કસ્ટમરો છે એના ફિલઅપ તો પહેલાં આપવું પડે આપણે, પછી નવા આપણે એટેન્ડ કરી શકીએ, એટલે એના માટે આપણે અત્યારે ખાલી બ્રાન્ડ અત્યારે શો કરીએ છીએ, બાકી બુકિંગ નથી લેતા। પ્રમુખ એન્ટરપ્રાઇઝ હૈ મેરી કંપની કા નામ, મેં ફ્લેટની ટી શર્ટ મેન્યુફેક્ચરર હું, મેરા નામ ઘનશ્યામભાઈ હિંગુ હૈ। કદાચ જો આને કોઈ મૂલ્યાંકન કરવું હોય તો એ કેટલા પ્લસ આપું એ વિચાર કરું છું, કારણ કે એટલું બેસ્ટ પરફોર્મન્સ આ લોકોનું છે અને રિયલી એપ્રેશિએટ કરવું જોઈએ કે GGMA વાળાએ ખૂબ મહેનત કરી છે, શબ્દ નથી એના માટે મારી પાસે, પણ એટલું કહી શકું કે મૂલ્યાંકન પછી કેટલા પ્લસ કરવા એ નથી ખ્યાલ, ઘણા ઓર્ડર છે, એસ્ટિમેટ કર્યું જ નથી, કહું છું તો ખરા કે કેટલા સારા એ જ નથી કહી શકાય એમ। અને GGMAથી જ અમે અત્યારે અહીંયા છીએ, જે કાંઈ હોય ઉપર 500 પીસ બનાવવાવાળી વ્યક્તિ આજે 15-20 હજારે પહોંચી હોય તો GGMAના કારણે છું। એસોસિએશને જો કહું કે કઈ રીતે સાથ આપ્યું તો એટલું જ કહી શકાય, મને એવું કહી શકાય કે પ્લેટિનિયમથી સારું કંઈ હોય તો અમારા વિજયભાઈ એઝ અ વર્ક, અમારી આખી ટીમ
અમારા પ્રેસિડેન્ટ વિજયભાઈ તો છે જ, પણ અમારી આખી ટીમ ઓલ ઓવર જીજીએમએની ટીમ માટે પ્લેટિનિયમથી પણ સારું આ લોકોએ વર્ક કર્યું છે અને અમને એના કારણે જ અહીંયા છીએ. આજે અમને જો આ કોઈ પ્લેટફોર્મ આપ્યું હોય તો જીજીએમએ જ આપ્યું છે, એના સિવાય કોઈ આ ના આપી શકે. જતિન્દર સિંઘ નરુલા હૈ, મેરી કંપની કા નામ કરણ નિટવેર હૈ. યે મેરા પહેલા એક્સપિરિયન્સ હૈ ઓર બહોત હી બઢિયા રહા હૈ. આઈ એમ વેરી હેપી વિથ ધ એક્સપિરિયન્સ. બહોત અચ્છા રહા હૈ. મેરે કો ઓર્ડર્સ તો રેગ્યુલર આયે, મેરે કો ઇન્ક્વાયરી ઇતની જ્યાદા મિલી કે ઉસકે બહોત અચ્છે ઓર્ડર મિલને કી સંભાવના હૈ. નેક્સ્ટ ટાઈમ મેં દો સ્ટોલ બુક કરવાઉંગા, અભી સે એડવાન્સ બુકિંગ ફોર મી. બહોત અચ્છા સાથ હૈ પુરોહિતજી, અર્પણજી, જિનકો મેં પર્સનલી જાનતા હું. સો નાઇસ ઓફ ધેમ, દે આર જેમ ઓફ પર્સન્સ. બહોત મજા આયા મુજે, કોઈ કિસે કિસમ કી શિકાયત નહીં હૈ. છોટી મોટી હોતી હૈ, તુરંત ઉન્હોને ઉસકા ખ્યાલ કિયા હૈ. ઇવન મેને ઓડ ટાઈમ પે ભી ફોન કિયા હૈ, ઉન્હોને વિધાઉટ એની હેસિટેન્ટ મુજે જવાબ દિયા હૈ. ઉન્હોને તુરંત મેરી પ્રોબ્લેમ સોલ્વ કી હૈ. સર મેરા નામ વિનોદ જૈન હૈ, મેરી કંપની કા નામ હૈ આર જે પ્લસ નામ સે હૈ, ઓર હમ એક શર્ટ કા ઓર જીન્સ કા મેન્યુફેક્ચરિંગ કરતે હૈ. મેડમ જી જી એમ એ મેં જો આજ ઇન્હોને જો ગાંધીનગર મેં કોન્સેપ્ટ કિયા ના, બહોત હી પ્યારા લગા, બહોત હી અચ્છા લગા. ઇસ કોન્સેપ્ટ સે હમકો પહેલે સે એસા થોડા આઈડિયા થા કે લગભગ યે યહાં પે કોઈ કસ્ટમર આને વાલા નહીં હૈ, ક્યોંકિ યહાં સે અમદાવાદ સે કરીબ 20 કિલોમીટર દૂરી પર હૈ. ઓર ઇસકા હમકો ઇતના અચ્છા રિસ્પોન્સ મિલા હૈ. ઓર દો દિન તો ઇતની ગેધરિંગ થી, યાની કે દેખ લો પરસો કે રોજ ભી અચ્છી ગેધરિંગ થી, કલ ભી અચ્છી ગેધરિંગ થી. આજ હમ યે સોચ રહે થે કે હમારા 2 બજે હમારા લગભગ પૂરા હો જાયેગા, ઓર અભી ભી આપ દેખ લીજીએ, અભી ભી ટાઈમ હો રહા હૈ, અભી ભી હમારા રેગ્યુલર કસ્ટમર ચલ રહે હૈ. બહોત હી અચ્છા લગા હમકો, કાફી અચ્છે ઓર્ડર્સ મિલે. ઓન કેમેરા મેં યે બતાઉં નહીં બતાઉં વો સોચ રહા હું, પર મેં સેટિસ્ફાઈ હું કે કાફી અચ્છે ઓર્ડર્સ મિલે. હા જી, બહોત હી અચ્છા રહા એસોસિએશન કે સાથ. મેનેજમેન્ટ કાફી બેટર થા, જો સપોર્ટ ડિમાન્ડ કર રહે થે વો સપોર્ટ મિલા. ઇવન एग्जाम्पल अहमदाबाद से गांधीनगर की जो इन्होंने ट्रैवलिंग रखा वो काफ़ी बेटर था. मैनेजमेंट बहुत अच्छा था और हर चीज़ मतलब आराम से रही और कोई तकलीफ नहीं पड़ी किसी को. और जो भी कस्टमर आए उन्होंने बोले कि ये जो चीज़ बनी गांधीनगर में बहुत अच्छी बनी है और आगे भी मतलब अच्छा लग रहा कि अच्छा इंप्रूवमेंट हो जाएगा. हमारे पास कस्टमर इंडिया से आए हैं, आप देख लीजिए, चेन्नई से भी हमारे पास कस्टमर थे, दिल्ली से भी थे, ऑल इंडिया लेवल से हमारे पास कस्टमर है. कोई ऐसा सेंटर कोई स्टेट ऐसा बाकी नहीं था हमारे पास कस्टमर नहीं मिले, हर जगह से अच्छा कस्टमर मिले. जी जी जी, आज बहुत ही अच्छा रिस्पांस मिला हमारे को. जी वर्धमान प्रोडक्ट्स, और मेरा नाम तरंग. ये हमारा फर्स्ट टाइम था जीजीएमए में स्टॉल, तो हमारा जो भी पर्सपेक्टिव था या जो भी पर्पस था वो टोटली सेटिस्फाइड है, फुलफिल हुआ है. एसोसिएशन का पूरा 100% साथ मिला है, या स्टॉल डिज़ाइनिंग में या कस्टमर को बुलाने में बहुत अच्छा सपोर्ट मिला है. सब सही है, रिस्पॉन्स बहुत अच्छा है, पर एस्टिमेट तो हमने भी अभी निकाला नहीं है, फ्री होंगे फिर निकालेंगे. बहुत अच्छा ऑर्डर, बहुत अच्छा मिला है. माय नेम इज़ नरेंद्र टेकवानी एंड माय ब्रांड इज़ लाइव बाय स्टाइल LBS. बहुत ही फैंटास्टिक एक्सपीरियंस रहा, हमें जितनी उम्मीद थी उससे 3 गुना हमारा काम हुआ है और बहुत ही ज़बरदस्त था. क्लाइंट बहुत ही बढ़िया मिले, बहुत ही अच्छा. हमारे GGMA का भी बहुत अच्छा सपोर्ट मिला है, हमारे प्रेसिडेंट है और वर्किंग कमेटी जो है उनका बहुत दिल से थैंक यू कहना चाहता हूँ. बहुत ही अच्छी तरह उन्होंने कोऑपरेट किया, हर तरह से हमको सुविधाएं प्रोवाइड की, बहुत ही अच्छा मिला. एस्टिमेट तो काफ़ी अच्छा रहा, हमने सोचा था उससे तो हमारा 3 गुना ही ज़्यादा काम हुआ. हमारा लगभग 1 लाख पीस का हमारा अभी का बुकिंग हुआ है. मेरा नाम है हितेश और हमारी कंपनी का नाम है अरियंद एंटरप्राइज. बहुत ही अच्छा एक्सपीरियंस रहा अब तक का और हमें काफ़ी नया एक्सपोजर मिला यहाँ पे. हमने अपने एक नया ब्रांड भी लॉन्च किया मतलब यहाँ पे, और हमने एक नया प्रोडक्ट भी लॉन्च किया यहाँ पे, तो काफ़ी अच्छा लग रहा है यहाँ पे. नहीं, काफ़ी स्मूथ रहा, कुछ भी छोटी मोटी प्रॉब्लम भी आई तो हमने उनको बताया तो उन्होंने हाथों हाथ रिजॉल्व कर दिया उसको. और ओवरऑल भी काफ़ी उन्होंने कोऑपरेट किया हर चीज़ के लिए, टाइमिंग वाइज भी और हर चीज़ वाइज बहुत अच्छा रहा. हम एक्चुअली हम लोग यहाँ पे ऑर्डर्स के लिए नहीं आए थे, हम लोग अपना ब्रांड प्रमोट करने के लिए आए थे, तो हम लोग ऑर्डर तो ले ही नहीं रहे थे यहाँ पे, हम सिर्फ डिस्प्ले पे ही थे. हमारा यहाँ पे पूरा पर्पस ही वही था और काफ़ी अच्छा रहा. मतलब पूरे कंट्री वाइज यहाँ पे काफ़ी बड़े बड़े डीलर्स और बड़े बड़े स्टॉकिस्ट लोग आए थे, तो काफ़ी अच्छा रहा एक्सपीरियंस हमारा. यस डेफिनेटली. मेरा नाम विशाल है और मेरी ब्रांड नेम जैक एंड डैनियल है. बहुत अच्छा रहा, हमारा फर्स्ट ईयर था, बहुत अच्छा रिस्पॉन्स हमें आया इस साल. हाँ, 10 से 15 हज़ार पीस का कम से कम ऑर्डर मिला है जबकि हमारा फर्स्ट ईयर है. ओवरऑल बहुत अच्छा रहा, हमें कोई भी किसी प्रकार की दिक्कत नहीं आई और उनके माध्यम से ही हम आगे बढ़ रहे हैं. हाँ, बहुत अच्छा साथ सहकार रहा, किसी भी तरह की हमें कोई दिक्कत नहीं आई.